हीअ असांजे लाइ हिकिड़ी वॾी नेमत आहे असां घोड़ाॿारी पीएसि अठहतरि जे लाइ पर चेटी बंदरु तहलको ऐं साकरो जेको भरपासे वारो तहलको आहे ऐं गुज़र सम्झां थो त वीह पंजुवीह टीहनि सालनि में अहिड़ी अस्पताल जो असांजो ख़्वाब ई कोन्ह हो जेको हाजी साहबु असांखे हेॾो माना गुलदस्ते जे हिसाब सां हिकिड़ो माना सा, नेमत ॾिनी आहे असांजे मौसमु एम पी हाजी अली हसन दरदारी साहिब जी कोशिशुनि सां जेको तालका अस्पताल मिली आहे ऐं माशाला रोड बहितर थिया आहिनि तो उन हिसाब से समझौता मूल अस इतना ठटे पहचन या कराची पहचों टे कलाक चार चार कला लगता वो रस्ते में ही फोति वे हाजी साहब हे असि नेमत दिनी है हयाती अलाजी व्यवस्था है पर इन में जो सहूलतूँन एक्को माशाला बेहतर सहूलत के असाजी म मांग की तमाम वी मालक थन्दी इन अस्पताल के करी सहूलत एहमत आ खुदा जो भी चवण पाक जो हुकुम आ तो खल्के खिदमत की खिदमत करो पीए हाजी अली हसन साहिब जेकी ॾिनी आहे हिन सां असांजे मुख़्तलिफ़ ॻोठनि मुख़्तलिफ़ शहरनि ऐं हिन पी एस अठहतरि जे तक जे मुख़्तलिफ़ माण्हुनि खे तमामु घणो फ़ाइदो थींदो जंहिंमें सिहत जूं सभई सहुलातूं मौजूदु आहिनि एप्रिशिएट कयूं था पाकिस्तान पीपल्स पार्टीअ खे जंहिं हेॾो सारो असांखे कमु ॾिनो आहे जंहिंमें चेयरमैन मोहतरम जनाह बिलावल भुटे खे एप्रिशिएट कयूं था बिलाल भुटो

वही सहलत है अगे मूँचारा कराची वादा हिंसर एडी महंगाई है जो पंद्रह हज़ार वी हजार गाड़ी किराया वी पर ही मेहरबानी अस्पताल ये घोड़ाबाड़ी में इनकी गरीब गुरुबी के मानी सहूलत है इनशाला में ये मुकमल थी, थी। तैयार थन्द मूल कराची जी वह इन ही अस्पताल में इंदा असर से ाल बोल कई चवन है तल के घोड़ाबाड़ी में इतने तमाम वही अस्पताल टी रही है उन हितां जी आवाम खे तमामु घणियूं सुठियूं सहुलतियूं मिलंदियूं हुननि जो ॿियो बि चवणु आहे त असां अॻ में किरायो भरे अॻियां वेंदासीं असांजा तमामु घणा ख़र्च थींदा हुआ हाणे उहे ख़र्च कोन्ह थींदा हिते ई असांखे सहुलियतूं मिलंदियूं कैमरा टीम सां गॾु मीर मुर्सा चंडियो आवाज़ टी न्यूज़ न्य।